गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम। मां अनीता ख़ान। अॼु को वाइदो कोन कयो अचण जो, मिड़ई अची वई आहे। हिन वक़्तु आउं पंहिंजे स्कूल में मौजूदु आहियां ऐं हिन वक़्तु मूंखे पंहिंजे स्कूल में ई मौजूदु हुअणु घुरिजे। स्कूल जी टाइमिंग आहे, हिन करे उमेदु आहे त सभु ख़ैर ख़ैरियत सां हूंदा, पंहिंजे घरनि में, पंहिंजे बचनि सां गॾु, पंहिंजे स्कूल में, स्कूल जे ॿारनि सां गॾु ख़ुशि हूंदा। हैप्पी हैप्पी। अच्छा जी, कल्ह चए पियो पंहिंजो वज़ीर तालीम साहब चए पियो त लाइसेंस मिलंदा। त मूंखे बसि हिकिड़ो इहो मासूमाना सवाल पुछिणो हो त छा लाइसेंस सां गॾु नंबर प्लेट बि अलाट कंदा ऐं लाइसेंस डायरेक्ट पको मिलंदो या पहिरीं कचो लाइसेंस मिलंदो उन खां पोइ पको थींदो? इहो थोरो मूंखे पुछिणो हो तव्हां खां। त नंबर प्लेट बि मिलंदी है न? मुंहिंजे ख़्याल में पहिरीं इन्हनि वज़ीरनि खे न पंहिंजो मेंटल सर्टिफिकेट वठणु खपे। कित्तू में सही मिली वेंदो मुंहिंजे ख़्याल में। उते वञी चेकअप कराइनि, पोइ उहे ॿुधाईंदा त भाई तव्हांजी ज़हनी कैफ़ियत कहिड़ी आहे। छो जो हिन वक़्तु जेके उस्ताद आहिनि से रड़ियूं कनि पिया अपग्रेडेशन लाइ, प्रमोशन जे लाइ ऐं इनिशियल डेट ऑफ अपॉइंटमेंट खां रेगुलर थियण जे लाइ, ऐं हिन खे वेठे वेठे लाइसेंस जी ॻाल्हि यादि अची वई आहे। माना हीअ जेके एतिरियूं रड़ियूं थियनि पियूं से ॿुधो ई कोन था। अची बि वियो भई, मूंखे निज़ाम सिके वांगुरु हिकिड़े ॾींहं जी बादशाहत मिली वञे न, मज़ो अची वञे। असल में हिननि वटि को छा मसइलो छा अथनि? वॾेरे टाइप जा माण्हू आहिनि, उथी अची हिते वज़ीर थी था वञनि, लखों रुपया लॻाइनि था, पोइ हाणे मीडिया में इन रहण जे लाइ कुझु त कंदा न, कुझु न कुझु पिया चवनि। कॾहिं लाइसेंस, कॾहिं छा। ऐं हिन एतिरा स्कूल बंदि कया त इहे स्कूल जेके बंदि थिया, इन्हनि में के फर्नीचर कोन हुआ, इन्हनि में का शइ कोन हुई जेको तव्हां ॿियनि स्कूलनि खे ॾियो। एतिरा सवें स्कूल बंदि कयो, उन्हनि जी SMC, उहे पैसा तव्हांखे बचा, उहे पैसा केॾां विया, केॾां वेंदा? भला इहे असां जहिड़ा स्कूल जेके टुटनि पिया, जंहिंजूं छितूं पियूं किरनि, निधण खां स्कूल पिया आहिनि, इन्हनि खे तव्हां SMC वधाए छॾियो जॾहिं हेतिरा स्कूल बंदि कया अथव। पहिरीं त स्कूल बंदि छो थिया इहा रीज़न ॻोल्हिजे त माना तव्हां न आयल आहियो, हुते टीचर न ॾेई सघिया, हिन जे करे स्कूल बंदि थी विया। माना मसइले खे हल कोन करिणो आहे, हुनखे बसि ख़तमु करे छॾियो, बसि स्कूल बंदि करियो, बाबा टीचर न आहिनि स्कूल बंदि करियो। किताब असां वटि आहिनि कोन, किताब असीं ॾेई नथा सघूं, बजाए किताब छपिरायो, तव्हां स्कूल बंदि करे वठो। जंहिं मुल्क में, जंहिं सूबे में सभिनी खां घटि बजट एजुकेशन जो हुजे त उते छा एजुकेशन जे लाइ ॻाल्हाइजे या छा हिन इदारे लाइ चइजे? मूं तक़रीबन 20 साल प्राइवेट इदारे में पढ़ायो। 2015 में आउं आयसि हिन में गवर्नमेंट इदारे में। जॾहिं तव्हां आगा खान जहिड़े वेल रेप्यूटेड इदारे में पढ़ाए ऐं जॾहिं तव्हां हिते अचो था त पोइ तव्हां यकीन करियो तव्हांजे मथे ते एटम बम थो फाटी पए। हीअ छा आहे यार, हीअ कहिड़ी दुनिया आहे? ही स्कूल जंहिंमें न फर्नीचर आहिनि, न बेसिक फैसिलिटीज़ आहिनि, ऐं आउं को के माना को परे ॿाराड़ी ॻाल्हि कोन पई करियां। कराची में असांखे टीचर रखियो वियो आहे, मेन कॉस्मोपॉलिटन सिटी में असां टीचर थिया आहियूं, वॾी एक्सपेक्टेशन्स हुयूं। हिते आया आहियूं त अंधेर नगरी ऐं हुनजो चरबट राजा जेको हाणे असांखे लाइसेंस थो जारी करे। त इहे सभु आहिनि हिकु जहिड़ा। मुंहिंजे ख़्याल में त एजुकेशन मिनिस्टर जेको थिए न, हुनजो पहिरीं टेस्ट वठनि, उहो NTA जो टेस्ट बि ॾे, IPA जो बि ॾे ऐं सिंध यूनिवर्सिटी जो बि ॾे। उहे सभु टेस्ट पास कंदो त एजुकेशन मिनिस्टर थींदो। जे न पास कंदो त पोइ
कोन थींदो। इरफान अली महर पढ़ायो मैडम बाबा पढ़ायूं था जॾहिं मुंहिंजो पीरियड जो टाइम ईंदो त पढ़ाईंदसि न। मुंहिंजे ख़्याल में त 90% असांजा HM पढ़ाईंदा बि न आहिनि पर आउं पढ़ाईंदी ऐं मूं काफ़ी दफ़ा पंहिंजी क्लासिस शेयर बि कयूं। मां पंहिंजे स्कूल में इंग्लिश जी क्लासिस वठंदी आहियां। ठीकु आहे त मूंखे पंहिंजे टाइम मैनेजमेंट अचे थी, मूंखे डिक्टेशन जी ज़रूरत न आहे। हाँ त असां किथे हुआसीं, असां हुआसीं लाइसेंस ते। त भई हाणे अॼु लाइसेंस जारी थो थिए, वरी असांखे जेको आहे उहो नंबर प्लेट बि जारी थींदी, उन खां पोइ अलाए छा थियो। इन खां बहितर रिफ्रेश ट्रेनिंग्स करायो, टीचर्स खे ट्रेनिंग करायो, जीअं आगा खान में या ॿियनि इदारनि में जीअं मूं TCF में पढ़ायो आहे त सिटीज़न फाउंडेशन में ट्रेनिंग्स थींदियूं आहिनि, ईअं तव्हां ट्रेनिंग्स करायो टीचर्स खे। उहो ट्रेनिंग वेनिंग न कोन्हे, बाक़ी जेको आहे तव्हांखे ओचितो ओचितो वेठे वेठे अलाए ख़ाप था लभो अलाए छा। ही हेतिरो रड़ियूं करियूं पिया, स्कूल टुटा पिया आहिनि, स्कूलनि में बेसिक फैसिलिटीज़ न आहिनि, ईअं उहो कोन, उन ॾांहुं तवजो ई कोन अथव। बाक़ी जेको आहे इहो वेठे वेठे लाइसेंस जी ॻाल्हि अलाए कीअं तव्हांजे दिमाग़ में आई। बहरहाल सम्झ खां ॿाहिरि रहियो, अलाह तव्हांखे हिदायत ॾे। पहिरीं महिरबानी करे इन्हनि स्कूलनि जी बेसिक फैसिलिटीज़ खे पूरो करियो ऐं मुंहिंजे स्कूल जे लाइ तमामु घणियूं मूं रड़ियूं कयूं आहिनि। छित केॾी महिल किरी पवंदी, इहे ॿार हूंदा त इहे लाइसेंस वारा उस्ताद बि तव्हांजे कमु ईंदा, इहे ॿार ई न